स्टूडियो रजौली। काहेले हकी तू रुसल के छौड़ी कैसन दुल्हा चाहिए आगे कैसन दुल्हा चाहिए काहेले हकी तू रुसल के छौड़ी कैसन दुल्हा चाहिए आगे कैसन दुल्हा चाहिए। सुन नमा सटरवा चाहे रे नाडा कटरवा चाहे रे दुल्हा हमारा टोर को डाराई भरवा चाहे रे और दुल्हा हमारा टोर को डाराई भरवा चाहे रे बुझनी। हगे काहे खातिर हकी छौड़ी मुहावा फुलइले की हक तोरो विचार। सुन अरे टोर को चलावे वाला चाहे मारा गाना सहेज जवानिया के भार। हगे सभे खोजो हगे नौकरी वाला तोरा काहे नहीं चाहिए आगे तोरा काहे नहीं चाहिए। हेरे नमा सटरवा चाहे रे नाडा कटरवा चाहे रे और दुल्हा हमारा टोर कडाराई भरवा चाहे रे और दुल्हा हमारा टोर कडाराई भरवा चाहे रे। हगे जैसन तोरा भगिया में लिखल रहतौ छौड़ी वैसन मिलतौ हतार। जदि मिलते नहीं डराई भरवाला मुआरे छोड़ा रह जैसे जिंदगी भर कुंवार। अनुपम बेदर्दी चाहिए कि तोरा राइटर सुदामा चाहिए आगे राइटर सुदामा चाहिए। सुन ना गाय करवा चाहे रे ना राइटरवा चाहे रे और दुल्हा हमारा टोर कडाराई भरवा चाहे रे और दुल्हा हमारा टोर कडाराई भरवा चाहे रे। डीएनएस म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो रजौली।